महाराज की। गणेश, अबे ताणू याडी बापेर भजन सांभळ लिदे। हाव। लोक कुर कान बेरे वेगे आप। हाव। याडी, याडी, बाप, बाप, केकेन। हो, अब लोक उठन जायेर बजे टेम छ आबा। छ, छ। हो। आबा। पण एवढी संत महात्मा के। काय के? माता पिता मिले बार बार, संत मिले एक बार। कोनी काय? वा। संत भागेती मळच। मळच। तू सेवा भाया, हा। जेता भाया, सेवा भाया मळो। मळो। करताणी, हा। संत भागेती मळच। जरूर। हो। हा बा। जीवदान दिनो भिया। तो भगवान दिनो छ। पिंडदान दिनी भिया। तो याडी दिनी छ। ज्ञान जर वेटे भिया। तो संत वेटे छ। तो संत वेटे छ, कारण संत महात्मा के, हा। चादर दिया मालिक ने निर्मळ उजळी रूपी, चादर को डाग न लगे विषय में लपटाई। हा। कहत कबीरा सुन भाई साधू। चादर धो ले पुरानी, राम नाम का साबन ले ले, संत संग का पानी। कोनी काय? वा वा। पछ कुणस चादर को? कुणस? पोळान वदारी ती देवाळो, राजस्थानी संक्रांतेन पिसा वसूल करेवाळो को काय? वो कोनी को। साठावाळ लोक अतरा हुशार छ। काय? हो। काय खरं? दुसरे नामे चादर लकालच। हा। अन वोन साठा प्रति आवताणू धोयेन नी। अन आतू आतू नंदीम फेकी आव। वा रे वा। वो चादर को काई को? कोनी को। ये चादरेन को वो। हा वा। चादर दिया मालिक ने। हा। निर्मळ उजळी रूपी, चादर को डाग न लगे विषय में लपटाई, कहत कबीरा सुन भाई साधू। चादर धो ले पुरानी। राम नाम का साबन ले ले। संत संग का पानी। एवढी जेता भाया को। हा। नुगरा नहीं रहना, सदगुरु कर लेना, सदगुरु कर लेना। बाबा लाल को भज लेना। नुगरे का कहीं नहीं है ठिकाना। 84 में है आना जाना। हाव। हाव। बगर हा। बीज मंत्रेर मनक्या चरी खोदन धपकार दिनो। देव मंत्र करेनी महाराज। कोनी काय? हाव। करताणी। हाव। वोर सारू गणेश। हा। जेता भाया को। को, को। आपणे मनेर वात छेनी रा। छेनी, छेनी। हा। हा। ला, ला। चालेल। तो करताणी केर छ गणेश। हा। सेवालाल की जय। धोला, धोला, धोला। धोला रे नर जाए ना धोला। ए बोला, बोला, मिठो, बोला रे जीवन अनमोला। वा भाई वा। बाहेर गाव रे। वा भाई वा। वा भाई वा। बोल, बोल, बोल। रंगो रंगायो वाटा रे, सेन वतावच वाटा। रंगी रंगाई पाटी रे, सेन पूजावच थेटा। ई वाट जाने माई। वा भाई वा। रंगो रंगायो। हा, भाटा रे सेन वतावच वाट। कोनी? हावा। जी ढबर वताय काई गणेश? कोनी वतायो। कुणसो भाटा वाट वतायो? जे रंगागो जको। जे भाटा रंगागो जकोण वाट वतायो। वतायो। हो। काई को? अब ये छिचार वरोलीर छ दी। हाव। हो। हाव नी। अन शिंगान आवगे। आवगे। मांजर जवळा 7 किलोमीटर। हाव। हो। हाव नी। मांजर जवळा ती बेलोरा 15 किलोमीटर कुण को? भाटा को। भाटा को। हाव। कोनी काई? वा, वा। करताणी रंगा जा। वसो रंगान जाऊन लागच। हाव। अब ये लकडा पडेच। हाव। ये जर चुलेम बळे तो? हा, वोन राख कच लोक। ओन राग कच लोक। हाव। परभाती मारी याडी उठच। ओलडीम भरच व कोलडीम ले जान फेकच। आणि ईज लकडा धुणीम बळो तो। ओन अंगारा कच। पण आपणेन राख वेरच का अंगारा वेरच ई आपणे हातेम छ। बरोबर छ। हाव। हाव नी। सवारी तेरवी छ। हाव। आता शिरा किदे। किदे। तो काई कच लोक? लो शिरा। अन ऊच देवळे भुंजे तो? ओन प्रसाद कच। ओन प्रसाद कच। पछ आपणेन प्रसाद वेर छ। का शिरा वेर छ। का आपणेन शिरा वेर छ। ई आपणे हाते। कमीत कमी मनक्या मरगो तो गाम रोणू। हाव। गाम न रोव तो रोव। येटाळी तरी रोणू। येटाळी न रोव। शेजारी पाजारी तरी रोणू। शेजारी पाजारी न रोव। घरेमार सदस्य तरी रोणू। न तर आपणी मटी बाटी खान न लोक आणू र। हाव। कारण तुकडोजी दास महाराज को। हा। माणूस द्या मज माणूस द्या भीक मागता, प्रभू दिसला चंबक डुकरे कुत्रे मेंढरे बहुत मिळे परी, काय करू यांना शाणे करण्यासाठी. मला एक माणूस भला. देता भाया को मनक्या मनक्यारो काळ। कुमनक्यारो सकाळ। पण सकाळ छ केरो? केरो? सगाई फिसकावाळेर। सकाळ। तांडो बिगडावाळेर। सकाळ। तार पडतरी सोयाबीनेर गंजी परती काढेवाळेर। सकाळ। काळ पडो केरो? केरो? सेवा भायारो। काळ। जेता भायारो। काळ। वसंतराव नाईकेरो। काळ पडो। वनूर काळ पडो छ। हाव। करताणी तुकडोजी दास महाराज को, माणूस द्या मज माणूस द्या। हाव नी। मनक्या बनन चले जावा। बस। संपत्ती तो थोडसेक दनेर होराच गणेश। बरोबर छ। कोनी काई? हाव। जन ये घर बेठे जन वो फाटा परेर माटीर वात कर रे ते। हाव नी। कुण छ न काई छ पण। हा, पंडित बाबा। हीरा मनक्या चलो गो कला। हाव। हाव। हाव रे। करताणी गणेश। हाव। वो मनक्यार गरज छ रे। जरूर। करन के ढोल, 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 ढोल रे नारा जाए ना ढोल। ए बोला, बोला, बिजो, बोला रे जीवन ना बोला। वाजा बा बगल्यो। काई को तू? काई को हवल? कोई भी चेळेम कास्तकार आवगो न दी एक वळी रान रेगो, हा। तो मनक्या सिलकार मारच रवी। बस काई जांबा बगल्या कीच काय हमने? तम सेवा भायार सोगनेती आरसीम देखो, हा? अन येनून पूछो, ई कसेक दिखावच? मराईस रे तू। ई कसेक दिखावच? मनक्या चेळेम आवगो तो किलकार मार इदच। हा? डबल आरे कोनी आम? हा? वारुच काय सवार दी? तम आरे कोनी? हा, हा। आर मन जमीन घाले शिवाय मार पीछो छोडो नी। हा, धोंडीबा साहेबराव जाधव, ये भाऊ सामती जिलकरीन 51 रुपया, धन्यवाद। हा। करन के ढोला, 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 ढोला रे नारा जाए ना ढोला। ए बोला, बोला, बिजो, बोला रे जीवन ना बोला। वा पिल्हा। रंगी रंगाई पाटी रे। सेन बतावच वाट। कोनी काय? हाव। सेन पुचावच थेट। वा। एसटी पाटी लागी। लागी। पुसद नागपूर। गाडी नागपूर जारी। ओवडती होटो फरी नागपूर पुसद। गाडी पुसद आरी। कुण की? पाटी केरी पाटी। पाटी की। रंगी रंगाई। हो। अन हमेन लोक गणेश। हा। हो। काई? 2 रुपयार पत्रिका देईनी। अतरी इज्जत छे? हा? हा। गणेश। हा। जातीसाठी खावे माती। जय भीम बोलो। नागपूर चलो। जय मुंगसाजी बोलो। धामणगाव चलो। आवडा अतरा कतरा कोरी कोरेर एकजूट छ। अन आपण? सात आठ एक धनगरेर मेळावा पास वेगो। ओंदुर टीव्ही माई मोर्चा। 7% आरक्षण मळगो। मळगो। हम 14 कोटी गोरमाटी। पण दारू बोटी पछा। कोनी काय? हा बा। अन गोरमाटी सदर गे कत? कत सदर? सदर गे? हा बा। अरे 20 सालेन पुरे धोदर जावच। बरोबर छे। हो? हा बा। पुरे वचका कर रे, ये तो आपणो समाज छ गणेश। बस, बस। हो। हा बा। करताणी केर छ बाबा। हा। पण वात वेगी कस? कस? हे भटसावंगी माई। हा। ग्रामपंचायतेर इलेक्शन आई। आई। पण वडत्या वाळ। हा। अब तीन लोक कर्मचारी। हा। ये फू फू कर खोबरा नाही। देख बे ना। हा। हा बेटा, सरपंच आपणोच री चाय। बरोबर। हो। हाव नी। पछा। हा। राठोडे वाळ जतरा लोकून पिशा दे मेले विय। हा। वनून शे लोक प्याक कर मेले। कर मेले। आणि एकच मिना गरीबेन सवलत रच। कना? अब इलेक्शन एक मिना रेगो। रेगो। की ताडपत्री फुकट। फुकट। Petrol pump. फुकट। पॅसेंजरेन गाडी। फुकट। पेशंट विय तो दवाखानेम सारी गाम। फुकट। फुकट। हा बा। वन दवाखानो करावा। फुकट। फुकट। हा बा। म्हणजे गरीबेन एक मिना लोक सवलत रच। हा। हा। अन गणेश। हा। गामेम सरपंच हानु गाम दुधे नाही उपणरो। देख बे। हा। हा। लोक आबे डाव देख लेरो। देख ले। जतरा जमाई लादन आ मेले भिय। वंदुन पॅक कर मेले। जमाईन पॅक कर मेले लोक। हाव नी। तू आतोन आत रेर भिय। हा। हमार डोकरी कंती चोरीती पिसा खायर भिय। भिय। तो मतदान हमार मेंबरेन देस। बरोबर। न तार घर रात दोना फूक दाचा कला। हाव। हा? देख। अब जमाईन वाटो कनाई धाट कीदो कोनी चू एक मतेती काय। बापू तमार सामू। हाव। बापू तमार सामू। देख। पण पुरे भटसावंगी वाळेन मालम छे। हा। रोस्टर केरो जको। देख भेन। ये बातू पडते हिंड। हाव। रोस्टर आय महिलारो। वा रे वा। पुरे लोक थोडे गार वेगे। देख। हुड रे सांडे सांडे लढाई मजा आवच कला। हाव। बाई सरपंच न मनक्या बातू पड। काई फायदा? हुड हुड केन पुरो टांडो कोई हिंगोलीन जो कोई अणसिंगान जो। हा। टांडो ठालो वेगो। वेगो। पण 5-25 लोक भटसावंगी माई। हा। हो। हा। सुशिक्षित लोक बेटे। बेटे। देशेर पंतप्रधान। बाई हुई। हो। हा। राष्ट्रपती। बाई। पंचायत समितीर सभापती। बाई। पण भटसावंगीम सरपंच का चालेनी कला बाई? हावनी। रोस्टर आयच नी? आयच नी। पण सुशिक्षित बाई, हा। शिकी पडी बाई, बाई। ग्रॅज्युएट बाई सरपंच कीदे। कीदे। पुरो गाम गोकुळ धाम चाल। खुश। ग्रामपंचायतेर आमसभा हुई तो। बलाव सरपंचणी। भूमिपूजन हुई तो। बलाव सरपंचणी। गाम गोकुळ वेगो। वेगो। पण निंदकाचे घर असावे शेजारी। एक बाई केना की पुरो गाम रेंजेम छे कलाई। कवर क्षेत्रेर बारच छ कला। हाव। गेणा गाठावाळ छ, घरती रईस करन येर लारच फरते हिंडच कला लोक। हाव। येनच गेणा मळच काई कला। द्या। हो। काई कर? सात पोता सोयाबीन लेगी हिंगोली। देख भेन। हो। हाव। 7000ेर भाव। हाव। साती साती 49,000 रुपया। पछ वन वतच गेणा लेलेर। हाव। वतेती हिंगोलीती बेटीन पुसदाई MK corner. वा रे वा। संतोषी माता कंचू MK corner. हाव। अन वर उड्यांगेतीच। हा। हो। हा। Ladies gift. हा। हा? स्टोर्स। हाव। ओम भरागी बाई। भराई। हो। हा। लांब पोत। बेल टॅक्सी। हो। हा। सेवन पीस। बेल टॅक्सी। राजा राणी मंगळसूत्र। Bell taxi. वेलेवाळ झुमर। बेल टॅक्सी। हो। हा। मोठो locket. Bell taxi. सांग म्हणे किती झाले पैसे? सांग कला। कोर केना को 6000 रुपये झाले म्हणे। झाले कला। हे बिल ने म्हणे बाई। हा। आणि 6 महिन्यात पालिश उडाली. हा। तर दुसरं बदलून देतो. फुकट। बदलावायले कोण रिकाम आहे म्हणे इथं? हाव। आताच 5000 घे म्हणे, बिल पाहिजेत नाही म्हणे. बा। एवढी रिकामी हाव का म्हणे मी? अरे वा। हो। बाई हुशार। बाई हुशार। हाव। बिल कोनी लिधी? कोर केना को। हा। इडा पिडा। जाय मार्फत कला। जाय मार्फत कला। हाव। 5000 रुपया लेल दो। लेल दो। बाई डायरेक्ट वत गी महाराजा ज्वेलर्सेप। अरे वा। हा। वत काय? दादा, हा? एवढ्या भांड्याले हा। सोन्याचं पालिश मारायचं किती सोनं लागते आणि किती मेहनत लागते हे सांग म्हणे. पहिले सांग। महाराजा वाळो मातो कुट लिदो, आवडा अनाडी गिराईक कोनी देखो कला। पहिली बार देख रो। बेंटेक्सेन सोनेर झोळ मारे। हा बा। 5 ग्राम सोनं लागते आणि 5000 रुपये मेहनत आहे म्हणे। 5000ेर भाव। हा। 25,000 ये चले गे, 5000 मेहनतेर चले गे, 30। हा। आणि ये 5। 35 चले गे। 35,000 चले गे। हाव नी। एरकन 14,000 रुपया रे गे। बँकेम नाकलेर। येन बँकेम नाकलेर। हाव। नाश्ता पाणी करलेर। आणि घर डिग्री आहे। झाकल्या पाटीती भटसावंगीन डिग्री आहे। हाव नी। ई वतन नंदी बळद हेगी। वत सजाई दिले। हाव। पुरो साज। अरे वा। अन गामे माय। हा। लोक कोई पूछरे कोनी। कशेन पूछ? दुसरे दन ये टाळीती फरी करान के धोला, धोला, धोला। धोला रे नाना जाए ना धोला। ए बोला, बोला, दिगो, बोला रे जी, बोला ना बोला। वा भाई वा। जना गणेश। हा। पण रोजेती आवचो काई, रोजेती आवचो काई? हा। कोई पूछरे कोनी। कशेन पूछे रे वा? गाम रेंजेमच छे कला। हाव। अतरा दागिना घालन ताई पूछेनी मन। आता वडारन आयडियार टावर छ कला, जिओर छेज नी काई। छेज नी काई को कला। बाई। सक लोकुर मेमरी डिलीट हेगी कला। हाव। बाईर वावर। हा। अतिक्रम बंदीन चुटन। चुटन। हो। हाव नी। पच। हा। पोळा 3 दन रेगो। रेगो। पुरो साज चढा लिदी नंदी बळदेन। हा। माथे बोलडा दातळान डबोले निकळी। निकळी। हो। हो। अन भटसावंगीर चोर। हा। वत बेलोरारो। हाव। केदारलिंग पांडुरनारो। हाव। हो। हा। अन उ बुधवाडी। वाडी। हे चार गामेर चोरेर साखळी र। र। अब साखळी र वनूर। हा। एकेन एक फोन किदे, गणपती रांगांग एक जाग भळ जावा कला। हाव। न तर हिंगे वाळ बाटी खाऊ लागिये। हाव। हो। बरोबर छे। जेर जेर सलाती आवगे न वो टेकडी बेसगे। बेठे। अब रोज तीन टक बाटी खाय वाळेन भूक रेव वाटच काई? भूक लागच। काकडीती पेट धापच काई? धापेनी। हो। हा, हा। गणेश, हा। एक दुबळो सो केरो, बाई कन बाटी चार देख मत। मत रे, मत रे। हा। ओ, हा। सबर का फल मीठा होता है। झाकड पडे दिने, बाईन माथे वोल्डी मेले दिने, दातळा डबो मेले दिने। मेले दिने। बाई घरे साम निकळी। निकळी। अन दुबळो लार लार आरो। आरो। अन आन कोडेम केरो। काई का? आत काळगावडी दिकाई? कोनी। काळगावडी दिकाई? कोनी। भटसावंगीर लोक केना ग्यात रातडीन धोळी चकला काळगावडी नामेन छेनी। हावनी। उ कोडेम कढेर। काई? तमार आत काळ पडेवाळो छ। हाव। तमार आत आज काळ पडेवाळो छ। हा। हो। हावनी। पण सांभळेनी। कोई सांभळेनी। हा, हा। हा। असो एक गाम छ फुलुंबरी। हा। आज के जाऊ तमेन। केजो नी। वतेर सालदार। हा। अन आपणे सामूर आमदार तरी फिको पडत। वतेर सालदार? हाव। बापरे, अतरा हुशार लोक। अरे नवीन नवीन गो गणेश म। हा। दाढी कटिंग करा लिदो, मार रोजदाणी मन केरी। काई केरी? काय महाराज? हा? शिंग फोडान कत जारो शिकला, काय बोलू काय मको। बापरे। अतरा चॅप्टर गाम। गाम। वसे जे चार चोर चॅप्टर गणेश। हाव। हो। हा। काळगावडी दिकाई काई? बाई लारे रेटाळीम चौथे नंबरे घर, एवढी ती लिंब, एवढी ती सौर ऊर्जार लाईट। लाईट। पक परफेक्ट निशाणी देख लिदो। देख लिदो। फोटो फरगो। फरगो। बंगडी बंद हुए दिनो अन चारी चारी आय। आय। कवाड काढे। काढे। अन रामपुरी गळेन लगा दिनी। लगा दिनी। काढ कला गेणा। काढ कला। बाई 2 मिनिटेम छडी छटाक वेगी। मरेर धाकेती। हो। हावनी। पजेन दात किडी लगा लेर। हावनी। कोमाम चली जायर। सुंपड जायर। 10च फूट जाय दिनी। जाय दिनी। बाई मुंडो छोडी। छोडी। ले जाओ। ले जाओ। काय असली थोडीच कलावो। वो बेल्ट एक शेड से ले जाओ। तमी रिसाय मन क्या? हा, रिसा। अरे होटो। फरे। कोई बुटेवाळी लातेती, कोई रामपुरीर मुठेती, चारी धोय। धोय। हा? हावनी। आचमालीच काढला काणा के। काढे। हा? हाव। पजेन दातकडी पक्को लगा लेर, सासो सास रोक लेर रनी। हावनी। 30 फूट जाय दिनी। काय दी? काय धोय रे कला चारी वेन। हा। येती जादा तो मार वागडा रोजच धोच कला। बाप रे। हा? हाव। अरे जीव वागडा खंती धरायन कोनी आयो। कोनी आयो। चादर दिया मालिक ने। हा, हावनी। निर्मळ उजळी रूपी चादर को डागन लगे विषय में लपटाई, कहत कबीरा सुन भाई साधु। चादर धोले प्राणी। राम नाम का। साबण ले ले संत संग का पाणी। के धोला, धोला, धोला। धोला रे नारा जाए ना धोला। ए बोला, बोला, मीठो, बोला रे जीवन ना बोला। वा भाई वा। भगती रे माई लगाओ, ला ले रा। रंगी रंगाई जार रे, ऊ अक्षदा वेगी। रेगी जगोणा जार रे, गटी माई पिसागी। बोल, बोल, बोल। सबा, सबा नवेगी। बेजार नीरा, धोला, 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 धोला रे नारा जाए ना धोला। ए बोला, बोला, मीठो, बोला रे जीवन ना बोला। बोल, बोल। भगती रे माई रंगाओ, रे रा। कोणी नाही कुणाचे। शेवटी जाणं एकट्याचे। गणेश, हा। सोबत जर आयवाळो हिया, हा। ही जर आपणो नंगारा रातवाणा भुलागो। भुलागो। हो। हावनी। तो ये पर नाम छ। हाव। तो वो सरपंच साहेब किय, किय। की वामनवाडी वाळेर नंगारा छ रे, ओर नाम छ दे दो। दे दो। नामेवाळो भांडा। गमागो तरी लाभ जाव छ। लाभ जाव छ गणेश। हाव। अन बगर नामेर भांडा गमागो। लोक छोरी घर पुछात छ। बरोबर छ। हो। हाव। करताणी आज नामेर गरज छ। जरूर छ। हो। हाव। APL बणेर हुये तो। पोवरा देवीन जाव। BPL बणेर हुये तो। पारदेन जाव। पारदेन जाव। आठही दन पनी लो। हाव। लोभियंत महाराज कन। बरोबर। पण बीज मंत्र लेणु लागत छ। लेणु गरजेर छ। जरूर छ। हाव। हावनी। रंगी रंगाई जार रे। ऊ अक्षदा वेगी। रेगी जखोण जार। घटी माई फेरागी। जे जार रंगागी। ओन कुकडी खायनी। ओन कुकडी खायनी, तम देखो अक्षदा कुकडी खादीच काई? खायनी। ओन लोक पघेट आय देनी। हो, केन? रंग्या कीजे ना। हा। हावनी। अन ऊ जर वायाम न मळी नाकेन, तो बाटी। इज्जतदार मनक्या बाटी खायनी। तो बाटी खायनी। कारण हानु रंगा जाव। बस। तुकडोजी दास महाराज को, सच काम किया जग में जिसने, हरि का नाम लिया न लिया, अपने मन को बस में किया। चारों धाम गया न गया। गया न गया। हा। पण हमार वसो छेई गणेश। छेनी, छेनी। हा? हा, हा। हम पोथी वाच लिदे। हा। चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण मुखोद्गत करनाको बाप बेटान। देख भेन। हो। हा। 2 सालेन बेटा होटो आवगो। आवगो। होटो आवगो जन बाप केनाको परिपूर्ण वेगो। हा। बा चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण मुखोद्गत छ, काई पूछलं कला मन। बाप रे। जन बाप केना को बेटा, हा, बापेर बापेर नाम कभेन कला। कभेन कला को। जन, हा, छोरा केना को पुरा नेम छे कला। ही पुरा नेम छे घेतलं। ही पुरा नेम छेनी। छेनी, पण देखन ला कला। ला कला। निकळो। निकळो। भटसावंगी ती ये गाम जो, वो गाम जो। हा। अब एक गामे माई तुळसी, हनु तुळसी इंद्रावन आंगणे माई। हाव। अब ही आळंदी ती आयो पकेरू र। हावनी। वो केना को आत पाणी पीणू। हा। चलो गो। हा। बाई पाणी देत कला। हा। अब तरस लागीन पाणी पील दो। पील दो। पाणी पील दो। हावनी। अन पच विचारो। हा। ई घर केरो छ? केरो छ कला बाई। तो वो बाई केना की ई घर वेश्यार छ। छी, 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 छी। बाप रे कला। आळंदी ती आयो कला। बटला गो कला। कलंकी घरेर बाईर पाणी पील दो। हा। अब तीन वणा डुबकी मारणू लागिय। हा, जना। जन देह पवित्र विय। हा। बाई हुशार। हुशार। पण तू अतरा दूर आय कशेन कला? कशेन आय? बापेर बापेर नाम देखेन आय छू कला। हा, पूछे। बापू। हा। देख हानू कर। काई? अब तीन डुबकी मारत रोची। हा। तो मार घरेर दी कोळ बाटी खाल कला। हा। पाच डुबकी मार देस। मार दे। ए बाई, काई बोल रीच कला तू? हेट। हा? पाणी तो बाई पील दो कला को। तोन पाच सोनेर बिस्किट दूचू कला। कतरा? पाच दूचू कला, पाच। पाच सोनेर बिस्किट दूचू कला तोन। हा ब। जन ही भाषा बदला लीदो। काई को? हा, अतरा प्रामाणिकपणे ती केरीची कला तू। हा। ओ। हा। तो दी कोळ बाटी खायेन हरकत छेनी कला। छेनी। हा। कोण बोलाय? Biscuit, biscuit. हा। हा। जन हा। बाई पण मन जाणू लागत। हा। 10 लेल कला, पण बाटी खानच जो। जो। बेस गो। बेस गो। लगे फास्ट स्वयंपाक हेगो। हेगो। बाई थाळी लाई। लाई। अन वोन केना की बापू। बापू। हा। हा। अब अतरा तो खाद रोची कला, 10 डुबकी मारीस। हा। वजी पाच डुबकी जादा मार देस। हा। पण मार हाते ती एक कोळ खालनी। बस अतराच काम करनी कला गो। हा, अब 50 बिस्किट दूचू कला। बाप रे। हा, अब केदरीची कला आवडा मर्यादे ती। हा। तो तार काई मर्यादो? हा। बाई केना की 50 बिस्किट दूचू, थाळी हेट मेल दिनी। हा। डावे हाते ती कोळ लीदी। लीदी। अन हानू मुंडेम नाकेन कर। कर। अन जमळे हाते ती कसन कानपट्टी लार मेली। मेली। जनी केना को हानू काई छ? हानू काई छ? हानू काई छ कला, तार प्रश्नेर उत्तर छ। हा। बापेर बाप लोभ छ कला सोनेर बिस्कुटे सारू। हा। वेश्या घरेर पाणी पील दो, कत भक्ती तार? कत छ? कोनी काई? वा, वा। करताणी गणेश, हाव। तुकडोजी दास महाराज को। हा। वाचेचा रसाळ अंतरी निर्मळ, गळा तुळशी माळ। असो चा नसो। वाचा रसाळ रेणो। बस। मन निर्मळ रेणो। वा। गळेम तुळशी माळ रो। चा मत रो। मत रे द, पण वाचेरो रसाळ चाय, अंतरे मनेर माईती निर्मळ चाय। वा, वा। करताणी केर छ। हा। ढोला, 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 ढोला रे नारा जाए ना ढोला। ए बोला, बोला, मिठो, बोला रे जी, बोला ना बोला। वा भाई वा। रे माई रे गाओ, बोला रे रा। करताणी गणेश। हा। आज आपण हाव। एर माईती जारेचा। जारेचा। आज ही याडी चली गी। चलेगी। येन बेटी छेनी। हाव। तरी पण मोठी याडी केवाळ कोईतरी छ। छ, छ। हाव। हावनी। काकी केवाळ कोईतरी छ। कोईतरी छ गणेश। हाव। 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 पण मन काई रे? कबीरदास महाराज को। हा। मन मरे माया मरे मर मर गए शरीर। आशा तृष्णा ना मरे केगे दास कबीर। कोनी काई? वा वा। मनक्या। हा। आशान मरी जाय। वा वा। आणि ये वातेर आज गरज छ महाराज। आज गरज छ। वा। सवार श्रद्धांजली कवडाई वक्ता बोलिय। बोलिय। ए बाई। ए बाई। गचप रो। गचप रो। ये याडीर। हा। आत्मान शांती मळे सारू 2 मिनिट हा, गचप रो। व्रत करो। हा वा। पण जन हमार माणिक महाराज को। हा वा। हो। हा वा। याडी बाप चले जाय, याडी बापेर किंमत कळच। कळच। जेर याडी बाप जीवते भिया। ओर आवडा टाटा बिर्ला कोई छेई। अन जेर याडी बाप मर गया। हा, धन्यवाद, धन्यवाद प्रकाश महाराज। एक नंबर कार्यक्रम हमारी भटसावंगी तांडे माई। आज दुसरो कार्यक्रम छ। आगाड़ी हमारो किशन पारो न पटल्यार तेरी मिलाए तो ओरे बाद में हमारे जाधव परिवार मतार दी कार्यक्रम हेगे। तो ये भजने बद्दल हमारो श्रीरंग रतन जाधव आणि उल्हास रतन जाधव ये याडीर हमार दी बेटा सुपुत्र ओरे सामुदी 100 रुपया बहुमान आणि हमारे विनोद जाधवेरो केळो छ की बा दारू वाळे सारू 52 ठेमारो जो भजन छ, झिलकरीना आखरी आखरी एकला बोलणू आणि एक तार कॉमेडी मध्ये नवल छ। झिलकरी अखिल भारतीय बंजारा कवी सारू झिलकरी छ। आणि अतरा ठेपार कोई बोले कोनी की आखरी तारो जे 5 मिनिट रे जाव छ, जन वन दारू वाळे सारू 52 ठेमारो कार्यक्रम हे जाय। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात 6 मिनिट तार बाकी रह गए छ। पिसार काही टेन्शन ल मत, उजी नेमका हम फरेज कोणचा, अपुरो कारभार छ, बरबादी ढगळ पिसावच। गंगन मंगन तो दीदी ब्याग सोयाबीन निकळ जावच। परभाती बोला। हा, उजी हम तिन्ही फरेज कोणतीर। हा, परभाती बोला। कोनी एका येन वटान उजी परभाती डबल बोलायर छ। हा, परभाती। परभाती उजी डबल बोलायर छ। आंग एक टेबार उजी बोल आता। तो करताणी गणेश। हा। आज ऊ भेन। हा। ओर कळजेर बठा बाजगो। बाजगो। ये घरे वडी ती। अनाथ वेगी। ई घर। शेजारी मोडागो। कोनी काई? वा, वा। जते ताणू बाप छ। हा बा। वो ताणू मोठो बाप केन आय रे। आय। शेजीचा भात। मायेचा हात। शेजाणी कतराई चावळ खराती वे तो पेट धापेनी। धापेनी। पण याडी हात जर फेर दिनी। तो पेट भरा जावच। अन मनक्यार हरताक उतर जावच। वा, वा। करताणी भेन की गणेश। काई की? वीराणी यावी। वीराणी यावी, वीराणी यावो, मारो मोबी वीराणी यावो। ए भुला मजा मेरे रो, गरा रे मना ले रो पामणिया। वा भाई वा। वीराणी यावी। वीराणी यावी, वीराणी यावो, मारो मोबी वीराणी आय। भुला मत भेले रो घर रे मना लेजो पामणी आय। हे छोडा माता। भेले रो आंगणिया ओ रा। हे वीरा, हा। 100 कोसेर जरी फेरो भिया। 1 कोसेर समजनास रे तर दकणी भेनेती बोलन जास हानु भेन कच। हानु भेन कच गणेश। हाव। जे पुठे पग देन आयवाळ भेन। हाव। हो। हाव। ओन भाईर जाणीव रच। अशार रच। एकी याडीर दूधेन पिदेचा। हव। अन पुटे पग देन आयचा। हव। हो। हवनी। जन करन तुकाराम महाराज को। हा। पोटी कन्या पुत्र होती जे सात्विक अन तयाचा हरिख वाटे देवा. पण बेटान का कोनी शेराय? कोनी बेटा शेराय। कलेक्टर जरी वेगो, हा। तो वोन शेराय कोनी। कोनी पण शेराय। बेटीनच का शेराय? का शेराय? हो। हव। सामकी याडी पवार कुळेम जन्मी। जन्मी। पवार कुळेरो उधार किदी। रामावत कुळेर बोडी हुई। रामावत कुळेर उधार किदी। सारी जगेर याडी वेगी। याडी वेगी। हावनी। करताणी याडी। हा। तमाकंती संत महात्मा जन्मेन आयच या। जन्मेन आयच। हाव। हो। हावनी। फक्त एकच वातेती हम वाई जारेचा। केती? गणेश, हाव। सेवा भार सोगनेती कुचू। हा। एकलोच घर छ मार वामनवाडी। हा। ई भाऊ 12 महिना रे, ई टी-शर्ट वाळो। बरोबर छ? हाव। हो। हा। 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 तो एकलोच घर छ। एकलोच घर छ तारो। सगळ्या गोष्टीं चांगला आहे का तुमचा समाज? बस। एकाच गोष्टीन वाया गेला कच। कोणत्या? तुमच्या समाजात उभा धिंगाणा लय हाय कच। हावनी। हो। बरोबर छ। न तर एकच वातेती चमकच लोक। आपणे। टोटल मोकाडेन आदिवासी व दुसरो समाज छे। छेनी। हो। हावनी। मोकाडेन जारो न गाडी पंक्चर वेगी। वेगी। म्हणलं, "काय राजा, पंक्चर काढणार आहे का इथं?" हा। म्हणे, "महाराज, हा। पंक्चर काढणार आहे का नाही कोणाला ठाऊक बा," म्हणे। हा। हो। हा। पण तुमचं भेवल लागते रे म्हणे। कसं काय? म्हणलं, "कसं काय? मै गाडी पंक्चर आणि मग काय भे?" हा। जवरोक ऐकता, तवरोक ऐकता म्हणे तुम्ही। हाव। हो। हाव। एकदा लगोरे का म्हणलं म्हणे तुम्ही। हा। सबल यो, खोड यो, पिपा यो, खोर यो, हाणल्याशिवाय सोडत नाही म्हणे। लगोरे बी चमकत या। एकच लगोरे केतो पुरे आदिवासी चमकत। हाव। पण हम, हा। याडी, हा। हम, हा। तमार निंदा करेवाळ छे, हम तमाकंती जन्मेन आयचा। हाव। हो। हावनी। करताणी, हा। गणेश, हाव। जन्मेन आयचा या सेवात करो। करो। हो। हा। फक्त डीजे मत नाचो। बस। लोक हेटेर नजरेती देखच आपणेन। हाव। कोनी काय? बरोबर छ। काई करा, हमार आवाज छेनी। हाव। हो, करण के गणेश वीराणी यावी। वीराणी यावी, वीराणी यावो, मारो मोबी वीराणी या। ए, बुला माता बेरे रो, करा रे मना रे जो बामणिया। वा भाई। ए, बुला माता बेरे रो, आंगाड़िया हो रा। दन वेगी, गोदनेर दन निकळो। निकळो। की भेनेन आशा लागी। लागी। लाल चावले मन लागली शे गोडी। ते जीवे ना सोडी ऐसे झाले। देवेर देव फूल चुक जाय। पण मारो वीरा मन लेनान हुकेनी। अन आजे ताणू हुको कोनी छ। कवडी गॅरंटी छ। हावनी। अतेर भट सावगीर मार भेनेन मांडवीन दे दे द। दे दे द। इतर समाजेर मनक्यान जाय द। जाय द। तरी ऊ भेन कच बाबा, हा। ऊ टोपीवाळो मामा। आपणे अतेर दकारोच रे, वोन बलान ला। बलान लिया। हा। लाते बरोबर बाज नाक दिनी। हाव। बाजे बेठो न बेठो। एक गिलास पाणी दे दे छ। पाणी पीदो न पीदो। एक सिंगल चाया दे दे छ। एक गिलास पाणी मन एक सिंगल चायार माई। पूरे गामेर खबर विचार भट सावगीर जर खबर विचारती विया। ई बेटी जको आपणी भेन। अन वो भेनेती जर हम टाळो खाते विया। हा, हम भाई छे, हम कसाई छा। आजो नी दयाळू भजने। हो, सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल। सो जो मत भेना, 4:30 तुट्टेवाळची। अनिल महाराज काजळेश्वर, 4:30 बंद।